दोस्तों नमस्कार। गीता जी के चैनल पे आप लोगों को, गीता जी के जितने चैनल वाले हैं उनको प्यार में नमस्कार। तो गीता की तरफ से आप लोग सुनिए, गीता जी एक देवी गीत सुनाने जा रही है। गीता का आप लोग सपोर्ट करिए, लाइक सब्सक्राइब जरूर भी करें। तो गीता जी सुनाने जा रही है देवी गीत। दरी सन को तरी से मोर नयनवा हो, दर्शन को तरसे मोर नयनवा हो, भवनवा में आई जी हो मैया जी। दर्शन को तरसे मोर नयनवा हो, भवनवा में आई गईल मैया जी। सिंदूरा लयाई मैया टिकवा लयाई, सिंदूरा लयाई मैया टिकवा लयाई, बिंदिया लयई है मोर सजनवा हो, बिंदिया लयई है मोर सजनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। दर्शन को तरसे मोर नयनवा हो, भवनवा में आई गईल मैया जी। हरवा लयाई मैया झुमका लयायो, हरवा लयायो मैया झुमका लयायो, नथिया लयाए मोर सजनवा हो, नथिया लयाए मोर सजनवा हो, भवनवा में आई गईल मैया जी। दर्शन को तरसे मोर नयनवा हो, दर्शन को तरसे मोर नयनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। चूड़ी लाल आई मैया कंगना लयायो, चूड़ी लाल आयो मैया कंगना लयायो, मेहंदी लयाए मोर सजनवा हो, मेहंदी लयाए मोर सजनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। मेहंदी तो लाए मोर सजनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। दर्शन को तरसे मोर नयनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। चुंदरी लयाई मैया लहंगा लयायो, लहंगा में लायो मैया ओढ़नी में लायो, चुंदरी लयाए मोर सजनवा हो, चुंदरी लयाए मोर सजनवा हो, भवनवा में आई गईल मैया जी। तरिसत हमरा ये नयनवा हो, भवनवा में आई गईल मैया जी। पायल लयाई मैया बिछुआ में लाई, पायल लयाई मैया बिछुआ में लायो, मैं हावर लाए मोर सजनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। पायल लयाए मोर सजनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। दर्शन को तरसे मोर नयनवा हो, भवनवा में आई गईलु मैया जी। बाझन रोवे तोर दुअरिया हो, बाझन रोवथी दुअरिया हो, भवनवा में आई गईल मैया जी। दई दे तू का तुम ललनवा हो,
बाझन का दे तुम ललनवा हो, भवनवा में आई गइल मैया जी। दर्शन को तरसे मोरी नयनवा हो, भवनवा में आई गइल मैया जी। रोवत बाटे तोरी ललनवा हो, रोवत बाटे तोरी भगतवा हो। दर्शनवा तू दई दे तू मैया जी। बोलिए जय माता की।